वाजश्च मे प्रसवश्च मे प्रेतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च मे आधीतं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलञ्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च मे आत्मा मे तनुश्च मे सर्म च मे वर्म च मे गानि च मे स्थीनि च मे परुगुंखि च मे शरीराणि च मे आयुश्च मे जराञ्च मे यज्ञेन कल्पन्ताम् ज्येष्ठयञ्च मे आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जेमाञ्च मे महिमाञ्च मे वरिमाञ्च मे प्रतिमाञ्च मे वर्षिमाञ्च मे द्राधिमाञ्च मे वृद्धं च मे यज्ञेन कल्पन्ताम् सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे विश्वं च मे महश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिख्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे यज्ञेन कल्पन्ताम् ऋतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नाम यक्ष मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वं च मे न मित्रं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुखाश्च मे सुदिनं च मे यज्ञेन कल्पन्ताम् यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सुश्च मे प्रसूश्च मे स्थिरं च मे लयश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् शञ्च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सोमनसश्च मे भगश्च मे द्रविडं च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे यशश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् उर्क च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधुश्च मे सग्धिश्च मे सपितिश्च मे कृषिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च मे औदिभद्यं च मे यज्ञेन कल्पन्ताम् रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभुश्च मे प्रभुश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कुयवं च मे यक्षितं च मे अन्नं च मे छुच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यश्च मे सुगं च मे सुपथ्यं च मे रिद्धं च मे रिद्धिश्च मे क्लरिप्तं च मे क्लरिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् व्रीहयश्च मे यवाश्च मे मासाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे प्रियंगवश्च मे णवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अश्मा च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे श्यामं च मे लोहं च मे सीसं च मे त्रपुञ्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे आपश्च मे विरुधश्च मे ओखधयश्च मे कृष्टपच्याश्च मे कृष्णमत्स्याश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे एमश्च मे इत्याच मे गतिश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविताश्च मे इन्द्रश्च मे सरस्वतीश्च मे इन्द्रश्च मे पूखाश्च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे धाताश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टाश्च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वेश्च मे देवा इन्द्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् पृथ्वीश्च मे इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे समाश्च मे इन्द्रश्च मे नक्षत्राणि च मे
इंद्रश्च मे दिशश्च मे इंद्रश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अगुम सुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे धिपतिश्च मे उपागुम सुश्च मे अंतर्यामश्च मे ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च मे आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मंथीश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऐन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे निष्केवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पाक्तनिवतश्च मे हारियोजनश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् सृचश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे धीखवडेश्च मे पूतभृक्च मे आधवनीयश्च मे वेदिश्च मे बर्हिश्च मे वृभतश्च मे स्वगाकारश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् अग्निश्च मे धर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथ्वीश्च मे दीतिश्च मे द्यौश्च मे गुलयः शक्वरयो दिशश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् व्रतं च मे ऋतवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे उर्वष्ठीवे बृहद्रथन्तरे च मे यज्ञेन कल्पन्ताम् एका च मे त्रिशश्च मे पंच च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पंचदश च मे पंचदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पंचविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयसिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् चतुस्रश्च मे ष्टौच मे द्वादश्च मे षोडश्च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे खट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे अष्टाचत्वारिंशच्च मे यज्ञेन कल्पन्ताम् त्रयविश्च मे दित्यवाट च मे दित्योहि च मे पंचावीश्च मे त्रिवत्सा च मे तुर्यवाट च मे तुर्योहि च मे यज्ञेन कल्पन्ताम् पष्ठवाट च मे पष्ठोहि च मे उक्षा च मे वसा च मे ऋषभश्च मे वेहश्च मे गावाश्च मे धेनुश्च मे यज्ञेन कल्पन्ताम् वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा पिजाय स्वाहा क्रतवे स्वाहा वसवे स्वाहा हर्पतये स्वाहा मुग्धाय स्वाहा मुग्धाय वैन्गुंशिनाय स्वाहा विन्गुंशिन अन्त्यायनाय स्वाहा अन्त्याय भवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहाधिपतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इयं ते राणीमत्राय यन्तासि यमन ऊर्जे त्वा वृष्ट्यै त्वा प्रजानां त्वाधिपत्याय स्वाहा आयुर्यज्ञेन कल्पतां प्राणो यज्ञेन कल्पतां चक्षुर्यज्ञेन कल्पतां गुमश्रोत्रं यज्ञेन कल्पतां वागयज्ञेन कल्पतां मनोयज्ञेन कल्पतां आत्मा यज्ञेन कल्पतां ब्रह्म यज्ञेन कल्पतां ज्योतिर्यज्ञेन कल्पतां गुमस्वर यज्ञेन कल्पतां पृष्ठं यज्ञेन कल्पतां यज्ञो यज्ञेन कल्पतां सोमश्च युजश्च ऋक् च सामश्च बृहच्च रथन्तरं च स्वरदेवा अगन्मामृता अभुम प्रजापतेः प्रजा अभुम वेट्ट स्वाहा आर्याम् अभयाम् भज रे